एथि उतारु एबे शुण कुहन्ति प्रभु नारायण रंग अधरे मंद हसी रुक्मिणी मुख चाहि भासी बोलन्ति आरे प्रियतमा तपोई रहे महिमा शुणिलु टिकी प्रिय सही तो आगे कहिलाई मुनि सत्यभामा जे पासे थिले कर जोड़ी न जणाइले कहिले ओह ए विधान शुणी शरधा मोर मन सत्यभामार बोल शुणी कहन्ति प्रभु चक्रपाणी तनय साधव कुमारे गले बोईत वाणिज्ୟରେ लागिला एक दीपान्तरे सुखेण बिका किणा कले किणिले अलंकार मान रहिले तही किछि दिन एथि उतारु सात जाए घर संभाली दिन निये तपोईकी पाळी थांती क्षणे हे हेला न करन्ति सेवा करी न थांती नीति देख गोदैवर गति श्वेत स्वर्गर अपसरी मते मनुष्य रूप धरी सुंदर पणी मनोहर देखि ढलिबे सुर नर मुहली सई चंद्रजिनी तिल कुसुम नासामणि अधर पक्व बिंब फल खंजल नयन चंचल कुंभाराकृति कंठ देश निचता मोर प्राय केश कोकिल प्राय कहे बाणी अंगुली चंपा कढ़ी जीणी चरण रंग अरविंद बेढ़ी न थांती षडपद एमंते तपोई बाळ ताहार सपतनी लीला एही समय काल जानी स्वर्गरु अइला रमणी साधव द्वारे से मिलिला कपटे भिक्षा से मागिला रांडी ब्राह्मणी रूप धारी देखिला साधवर नारी सर्वे देखिला तारे धाई माया रे किछि न दिसई सर्वे डाक शुणी कन्ने केही न बोइले बचने बोइले भिक्षा दिय माए कि करुअछ सात जाए रांडी ब्राह्मणी बोल शुणी समस्ते बोलुछन्ति बाणी के बोले कुंकुमले पूछि के बोले गभा बांधु अछि के बोले भांगु अछि गुआ ब्राह्मणी दंडे हुआ ठिया जे रूपे करुथिले समस्ते से परी कहिले ब्राह्मणी बोले ताहा शुणी काहाकु निज गल पुणी एमंते बोली देला चाही दोली रे अछि तपोई ब्राह्मणी बोलई उतर एकी सहुई तुमार हर से बोली सबु जाए आम्भर ननंद गहुए शुणी बोले बाणी तुम्हे लो नीलज तरुणी कनिष्ठ ननंद छारकु शत्रु रखिछ उपरकु बसिछि दोलीर उपर किंपा एहाकु सेवा कर एकाळे मणुअछ भल पछकु भाई बलुसल भाई मानकु खच कही
ଅନେକ ଶାସ୍ତି ଦେବ ଏହି ବିଳମ୍ବ ନ କର ଉପାୟ ପଛକୁ ନଥିବ ଗୋ ଭୟ ଛେଳି ରଖାଅ ବନସ୍ତରେ ମରାଅ ବ୍ରାଘ୍ର ଭାଲୁକରେ ନୋହିଲେ ନିଶ୍ଚୟ ମରିବ ଏ ମନ୍ତେ ଯେବେ ନ କରିବ ଭଲ ସମୟ ଅଛି ହୋଇ ଘରେ ନାହାନ୍ତି ସାତ ଭାଇ ଏ କଥା ଯାହା ସେ କହିଲା ସବୁରି ମନକୁ ଅଇଲା ନୀଳେନ୍ଦ୍ରୀ ନାମେ ସାନ ବୋହୁ ତପୋଇର ପ୍ରିୟ ସେହୁ ସେ ମନେ ଯେଉଁ କଥା ଅଛି ତୁ ଏକା ହୋଇଥିବୁ ସାକ୍ଷୀ ସେ ବୋହୁ ଏମନ୍ତ ଚିନ୍ତିଲା ଏମନ୍ତେ କେତେ ଦିନ ଗଲା ନଦେଲେ ସୁଗନ୍ଧ ଚନ୍ଦନ ନଦେଲେ ଅଳଙ୍କାର ମାନ ମୁଣ୍ଡକୁ ନଦେଲେ ଯେ ତେଲ ନଦେଲେ ପିନ୍ଧିବାକୁ ଭଲ ବସାଇ ନଦେଲେ ଯେ ଦୋଳି ଆବର ଜଗାଇଲେ ଛେଳି ଅନେକ ଦୁଃଖେ ତପୋଇ ବନସ୍ତେ ଛେଳି ଜଗିଥାଇ କହଇ ବଡ଼ ବୋହୁ ପୁଣି ହଜିବ ଯେବେ ଘର ମଣି ଛେଳିର ନାମ ଘର ମଣି ତେଣୁ ତିଆରେ ମହାମାନି ମୁଖେ ଲଗାଇ ଚୂନ କାଳି କାଟିବି ନା କର ବଉଳି ଛିଣ୍ଡା ଟୋକେଇ ଖଣ୍ଡେ ନେଲା ଉପରେ ପତର ବୁଜିଲା ତଳରେ ମୂଷା ମାଟି ଭରି ପତ୍ରରେ ଭାତ ଗୋଟା ଚାରି ପାଉଁଶ ଲୁଣ ବୋଲି ଦେଲା ପତର ଘୋଡ଼ାଇ ନ ଦେଲା ଘେନିଲା ତପୋଇ ଚଳି ବନରେ ଚରାଇଲା ଛେଳି ଭୋକେଣ ଟୋକେଇ ଫେରିଲା ମାଟି ଦେଖି ନ ଫିଙ୍ଗି ଦେଲା ନିତ୍ୟରେ ଛଅ ବୋହୂମାନେ ଏହି ପ୍ରକାରେ ଦିନେ ଦିନେ ସାନ ବୋହୂର ପାଳି ଦିନ ବହୁତ ଦେଇଥାଇ ଅନ୍ନ ତିଅଣ ଲୁଣ ଦେଇଥାଇ ସେଦିନ ବସି ସୁସ୍ତେ ଖାଇ ଏମନ୍ତେ କେତେ ଦିନ ଗଲା ଭାଦ୍ରବ ମାସ ଯେ ହୋଇଲା ବନରେ ବସି ତପୋଇ କଷ୍ଟେଣ ଛେଳି ରଖିଥାଇ ବରଷା ବେଳେ ଘର ମଣି ହଜିଲା ବନସ୍ତରେ ପୁଣି ଘରକୁ ସବୁ ଛେଳି ଗଲେ ଗୁହାଳ ଭିତରେ ପଶିଲେ ମାଇଲୁ ମୋର ଛେଳି ଗୋଟି ହଜାଇ ଅଛୁ ନାକ କାଟି ନହିଲେ ନାକ ଯେ କାଟିବି ଘରୁ ବାହାର କରିଦେବି ଏଥି ଉତାରୁ ତପୋଇ ନୀରବେ ଛେଳି ଖୋଜି ଯାଇ ଆଡ଼ ଉହାଡ଼ ଲତା ତଳ ଖୋଜେ କଣ୍ଟକ କଣ୍ଟା ମାଳ ସମସ୍ତ ଠାବ ସେ ବୁଲିଲା ନ ପାଇ ତାଟକା ହୋଇଲା ନିଶି ହୋଇଲା ଘଡ଼ି ଦୁଇ ଅନ୍ଧାରେ ପଥ ନଦୀ ସଇ ଯୋଗେ ସେଦିନ ରବିବାର ଖୁଦୁରୁକୁଣି ଓଷା ସାର କୋଠିରେ ବାର ଝିଅ ମିଳି ଦେଉଅଛନ୍ତି ହୁଳହୁଳି ତାହା ଶୁଣିଲା ତପୋଇ କୋଠିରେ ମିଳିଲା ସେ ଯାଇ ବୋଇଲା ନାରୀ ମାନେ ଶୁଣ ଏ ଓଷା କଲେ କେଉଁ ଗୁଣ ଶୁଣି ବୋଇଲି ବାର ଝିଏ ଏ ଓଷା ପାଞ୍ଚ ପାଳି ହୁଏ ଖୁଦୁରୁକୁଣି ଏ ଅଟଇ ଯାହା ମାଗିବ ତାହା ପାଇ ଏଥିରେ ଦେବତା ମଙ୍ଗଳା ରଖନ୍ତି ବୁଡ଼ିବାର ଭେଳା ଏମନ୍ତେ ଶୁଣି ତପୋଇ ମନରେ ଆନନ୍ଦ ହୁଅଇ ବୋଇଲା ଏ ଓଷା କରିବି ହଜିଲା ଛେଳି କି ପାଇବି ତପୋଇ କି ବସାଇଲେ ସମସ୍ତ ଫଳ ଦେଇ ଦେଲେ
बसिला साधवर बाली मनरे मंगला सुमरी मागो मंगला तू कामाखी मु तोते सेवा करुअछि छेली की पाइबी मो जेबे मोहर बांछा सिद्धि तेबे एमंत बिचारी मनरे छेली निमंते गला खरे बाटे देखिला घर मणि निश्चित होइला त क्षणी मनर बांछा सिद्धि कला छेली की नेई न रखिला एथि उतारु साधु बाली घर मणि की नेई चली घरकु अड़ाई न नेला गुहाल भितरे छाड़िला बसिला बाहंती रे जाई देह को शीतल कराई ए अंते बड़ बहु आसी देखिला द्वारे अछि बसी बोइला काली काहीं थिलु छेली की मोर हजाइलु पड़ी न थांतु जेबे भेट पिटंती तेंतुलीर छाट ए मंद शुणी त पोई डरेण वचन बोलई छेली की आनिली हे खोजी बरसा बेले थिला हजी बोलई बड़ बहु पुणी बहन छेली जाओ घेनी सकाळु भात बढा होई थुआ होइछि तोह पाई रात्र पाहिला घेनी जाओ छेली की बहन चराओ ता शुणी त पोई गला गुहाल भितरे पशिला छेली पलंगु अड़ाइला बनरे नेई चराइला बेल मुड़िला वन स्तरे अंधार नदी से दुआर एमंते केते दिन गला खुदुरु कुणी ओसाहेला भालई त पोई बाली पाइछि हजिलार छेली एमंते पांच पाली गला सखींक संगते मिलिला खुद कुंडारे पिठा करी खुद डांडुळ पुर करी सखींकी मागिला बहन फल फूलर पिठा मान ओषा कोठीरे जाई बसी भाई को शुभ से मनासी बोइला मंगला उधार महासंकटु पारी कर 10 बरस हेला गले आपण राज्य को नईले असार सपन देखिली तेणु तुम्हकु आश्रा कली भूदेवी मंगला गोसाई शुभे आसिबे सात भाई देखिबी बेनी नयन रे प्रवेश होइबे मंदिरे एमंत बांछा करी बाली करे घेनिला दीपावली समस्ते हुळहुळी देले मंगला नाम सुमरिले एमंते ओषा पूजा सारी जे जहा मंदिर को चली कहती गोपीनाथ दास दया करिब पीतवास।